मनवा कुर्मी क्षत्रिय समाज तिल्दा राज के 76वां वार्षिक राज अधिवेशन म सीएम भूपेश बघेल होइस शामिल। अपन उद्बोधन म सरकार द्वारा चलाए जात नरवा, गरुवा, घुरुवा, बारी के बताइस महत्ता। परोसी राज्य मध्य प्रदेश म शराबबंदी ल लेके छिड़े सियासी जंग म मंत्री कवासी लखमा के आइस बड़का बयान। लखमा कहिस, मध्य प्रदेश ल मजबूरी म आके लागू करे ल परही छत्तीसगढ़ के शराब नीति। प्रदेश म आईटी के बढ़ावा के विषय ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश अरुण गोस्वामी संग होइस बैठक। न्यायालय म आईटी के अधिक प्रभावी उपयोग, ई-कोर्ट, ई-चालान प्रणाली के प्रगति ऊपर करे गइस विचार विमर्श। राजधानी रायपुर म नगर निगम के बजट 15 मार्च के होही पेश। बजट म बड़का सौगात लाए के जगह अधूरा प्रोजेक्ट ल पूरा करे जाए ल लेके बजट म प्रावधान लाए के लगाए जाथे कयास। महासमुंद जिला के सराईपाली ब्लॉक म वंदना ग्लोबल सोलर पावर प्राइवेट ऊपर ग्राम बैतारी दर्राभाठा गांव के लोगन मन लगाए हे आरोप। ग्रामीण मन के अनुसार कंपनी द्वारा सरकारी जमीन ल कब्जा करके लगाए गए हे सोलर प्लांट। महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ल काला झंडा दिखा के विरोध करे पहुंचे भाजपाई मन के योजना मंत्री के नइ पहुंचे ले नइ होइस पूरा। भाजपाई मन कार्यक्रम स्थल के आगू प्रदर्शन करके लहुटिस वापिस। बिलासपुर म भूमाफिया मन के भेंट चढ़े भोंदू दास ल पुलिस करिस गिरफ्तार। माफिया मन गरीब भोंदू दास के नाव म 22 एकड़ सरकारी जमीन करा के कर दिहिन बिक्री। गरीब भोंदू दास ल जरा सा भी नइ लगिस एकर जानकारी। बीजापुर के बुर्जी म आंदोलनरत ग्रामीण मन सुरक्षा बल के जवान मन ऊपर लगाए हे गंभीर आरोप। आंदोलन परिसर म आंदोलनकारी मन के संग मारपीट, महिला मन के संग छेड़खानी अउ झोपड़ी मन म तोड़फोड़ करे के लगाए हे आरोप। अउ एसईसीएल के दीपका परियोजना के अधीनस्थ ठेका कंपनी नागार्जुन इंजीनियरिंग के साइलो सीएचपी कामकाज होइस ठप। ऊर्जाधानी भूविस्थापित किसान कल्याण समिति अउ पीड़ित मजदूर मन बिहनिया 6 बजे से कराइस काम बंद। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।